ओहो, लुगाइयां का तो नाम हो सै भाई, असली सरपंच तो आदमी हो सै। यो तरीका ठीक नहीं सै, नुकसान खा जाओगे। पर ठेका तो गांव की सीम तै बाहर है। अच्छा, तेरे तो हो ना बा कर लिए, तेरे बरगे सरपंच घणे आ लिए, समझी? घणी हवा उड़ण की जरूरत नहीं। डील तो बढ़िया है जी, पर मेरी एक बात सुनो। मेरे भी प्रोजेक्ट पर स्टे ल्या रखी है, इसका किमे करणा पड़ेगा। राम राम सरपंच साहब। राम राम काका, आजा बैठ। अरे काका, सरपंच मैं कोन्या, तेरी बोड़िया सै। ओहो, लुगाइयां का तो नाम हो सै भाई, असली सरपंच तो आदमी हो सै। ना काका ना, अड़ै इसा कुछ ना है। चुनाव वा जीती है, सरपंच भी वा ए सै, मैं उसके काम में टांग ना अड़ाता। अरे भाई, या बात तो पहली बार सुनी सै, कमाल हो गया। भाई, मैं तो एक काम आया था। बता काका, के काम आया था? इन कागजां पर सरपंच के दस्तक चाहिए थे। करवा लिए काका, के बात होगी? भाई, तू ही कर दे ना, मोहर तो धरी ए होगी घर नै, मैं कित बोड़िया धोरै जाऊंगा? ना काका ना, गलत काम ना करया अर ना करण देवां। अर मैं उसके साइन क्यूकर कर दूं? क्यूं मन्नै भी फंसवावै सै? ओहो भाई, कुछ ना होता, सदा तै न्यू ए चाली आवै सै। सरपंच कोए सै, दस्तक कोए करै सै। चुनाव एक आदमी जीतै सै, सरपंच सारा कुणबा बण जा सै। बेरा सै काका, इब वो टाइम गया। इब जो सरपंच सै, वो ए सै, अर जिसनै अथॉरिटी सै, उस्से की चालेगी। हमनै आदत कोन्या गाड़ियां पर सरपंच प्रतिनिधि लिखवाण की। अर इसी सरपंची का के फायदा, जो अपणे पति अर ससुर के इशारे पै काम करै? जो अपणे हक नै नहीं ले सकती, वा गाम के हक में के लड़ेगी? भाई, तू तो घणे पढ़े लिखे आली बात करण लाग गया। करूँ क्यूं ना काका, जब सरपंच ए पढ़े लिखे बणन लाग गए, तो दूसरा की सपोर्ट की के जरूरत है? चलो ठीक सै भाई, पर न्यू तो बता, म्हारी सरपंच मिलेगी कित? अपणे दफ्तर में मिलेगी। दफ्तर? सरपंचां के भी दफ्तर होण लाग गए? होते क्यूं ना काका, ये गाम में सचिवालय बण रे। अच्छा, ये दफ्तर सै? मैं तो न्यू सोचा था ये बारात घर सै। चलो तो भाई, दफ्तर में ही जाके आवांगे। ठीक सै काका, राम राम। राम राम भाई। यो काम तो भाई पहली बार देख्या सै, या काटेगी रोग नै। चालूं भाई, देखूं सरपंचनी कित मिलेगी। देखियो सरपंच जी, क्यूकर नलके खुले छोड़ रखे हैं। काकी। हाँ बेटा। काकी राम राम। राम राम बेटा, राम राम। काकी, यो नलका क्यूकर खुला छोड़ राख्या है? बंद करवाओ इसनै। बेटा चालण दे, हमनै लिया भरी। काकी, थमनै तो भर लिया, औरां खातर भी छोड़ द्यो, कम तै कम पाणी की बर्बादी तो ना करो। बेटा, मैं लिकड़ो लगा राख्यो थो, टाबर मेरा बाजे सै, काढेगा बेटा। काकी, लिकड़ा तै बात ना बणेगी, इसकै टूटी लगवाओ, जब जरूरत ना हो तो टूटी बंद कर द्यो। ठीक सै बेटा, लगवा ल्यांगा। बेटी, मैं तो तन्नै पिछाणी कोन्या। मैं? हाँ। मैं ज्योति सूं, ज्योति सरपंचनी। ठीक सै बेटा, मैं आज लगवा ल्यूंगी टूटी। अच्छा काकी, राम राम। या तो सरपंचनी के सै, या तो अफसरनी सै, बहुत स्याणी सै। यही तो आदत है गांव आळां की, जो चीज आसानी तै मिल जा उसकी कदर किया नहीं करते। पहले सिर पै पाणी ल्याया करते, बूंद बूंद का हिसाब रख्या करते, इब देख ल्यो। या आदत तो सुधारनी सै गांव आळां की, कि खुद भी सही करो और दूसरां नै भी सही करण की कहो। यो इब के करियो म्हारे कानी पाणी, तेरी देही तोड़ दूंगा। अरे कितना देही नै तोड़ेगा, आधे गाम का है पाणी। तू म्हारे कानी क्यूं दिखावै सै? तो मैं म्हारे घर नै भर ल्यूं। घरां भर चाहे खेत में भरे, म्हारे कानी नहीं दिखावैगा ना, ये लठ दिखै सै। अरे ओ, लठ तेरे धोरै सै के? लठां की कमी मेरे धोरै कोनी, ठीक सै, समझ्या? रुको, रुको, के करण लाग रहे हो? सरपंचनी, सारा रोळा इस नाली के पाणी का सै, यो म्हारे घर कानी कर दे सै। आप इसा क्यूं करो हो जी? और मैं के अपणे घरां बाड़ लियो पाणी नै, या नाली भर ज्या है जद चल ज्या है ना नै। या नाली तो रुकी पड़ी सै, अड़ंगा फंस रहा है इसमें। अड़ंगा सै तो साफ करवाओ या नै, और सरपंच किस नाम की हो? जरूर करा दूंगी। हाँ। पर यो इसा मोटा काम भी ना है कि खुद ना कर सकते। जितना हंगा ये लठ ठाण में लगाए हैं, इतनी मेहनत इस नाली पर कर लेते, या नाली भी साफ हो जाती और थारा रोळा भी ना होता। अच्छा, इब हम नाली साफ कराएं के? ना जी, थम मत करो, मैं करूंगी। ल्याओ, द्यो ये लठ। बस जी, रहण द्यो। सरपंचनी, रहण द्यो, लो हम कर ल्यांगे साफ। इब समझ में आ गई, यो घर भी थारा ए सै, या गली भी थारी सै, जै इसमें गंदगी रहवेगी तो बीमार भी थामे होओगे। इसकी साफ सफाई राखोगे तो थारा ही फायदा सै। बाकी पंचायत अपनी तरफ तै कोई कसर ना छोड़ती। अर एक बार लड़न तै पहले जब बता देते तो इसका भी समाधान हो जाता। हो गया अब तो समाधान, बात भी समझ में आ गई। सरपंचनी, बहुत बहुत धन्यवाद आपका। धन्यवाद की कोई बात ना है जी, मैं तो सेवादार हूँ और सेवा करना मेरा काम है। राम राम। राम राम जी, राम राम। ले, सरपंचनी तो रास्ते में ही मिलगी। राम राम काका। राम राम सरपंचनी, मैं तो तेरे ही धोरै आवा था। बताओ काका, के काम था? यो एक फार्म सै, इस पर आपके दस्तक और मोहर चाहिए। क्यां का फार्म सै? जी, यो राशन का फार्म सै, बीपीएल में नाम चढ़वाना सै। आपका सै? ना, मेरा तो बन रहा सै, मेरे भाई का सै। ठीक सै काका, आपके भाई नै ही भेज दियो, कर द्यूंगी। पर कार्ड तो सर्वे होकै बणै सै, आपनै बेरा है। सरपंचनी, भाई तो गाम में ना रहता, वो तो दिल्ली रहवै सै। दिल्ली रहवै सै? फेर उसका कार्ड उरै क्यूकर बण सकै है? बण सकै सै, कई बनवा रहे सै। आप मोहर मार दो, सर्वे आळां तै अपना पुराना मकान दिखा द्यांगे। किसी बात करो हो काका, यो गैर कानूनी काम सै, मैं ना करूं। सरपंचनी, तेरे सुसरे गेल्यां मेरी अच्छी उठा बैठ थी, फेर किसे गरीब का भला हो जा त तेरा के जा सै? काका, उठा बैठ सिर माथे, अर गरीब सो तो मेरी तरफ तै जो भी मदद होगी, वा मैं करूंगी, पर यो काम नहीं, यो तो सरासर धोखाधड़ी सै। मैं न्यू कहूँ सूं, यो गैर कानूनी काम और भी करवा रहे सै, पाछली योजना में करवा गए थे। काका, उनका नाम भी बता दियो, आगली अर पाछली सारी योजना सामने आ जाएंगी। राम राम। राम राम। यो तो अच्छा करड़ा काम होया भाई, म्हारा ए काम बांध दिया। आगे प्रधान जी? हाँ, आज तो घणा ही टेम लाग गया। भूख लाग रही होगी आपने? ना, इब्बे कित, इब्बे तो 12 बजे सै। ठीक सै तो, मैं नहा धो के बणाऊँ सूं। जल्दी कर ले, पेट में चूहे कूदण लाग रहे हैं। मैं तो बाट देख के आप्पे बनाण नै हो रहा था। फेर बना लेते, मैं भी खा लेती आपके हाथ की। अच्छा, प्रधान जी कहेंगे तो यो काम भी करना पड़ेगा। रहण दो, दो रोटी खुआओगे, 10 उलाहने दोगे, मैं आप्पे बना ल्यूंगी। और मैं कौन सा बनाए बैठा था, मन्ने भी तो सरपंच के हाथ की खाणी सै। सरपंच सूं गाम की, थारे खातर तो मैं वाए सूं। के कह्या करो? ज्योति डार्लिंग। बेशरम। सरपंच साहब। आ जाओ जी। आओ जी, बैठो। प्रधान जी। जी ना, मैं जनक है, सरपंच का पति। हाँ हाँ, असली मालिक तो आप ए हो। मालिक है? मतलब? मतलब सरपंच के भी और गाम के भी। अरे ना ना, किसी बात करो हो, गाम का मालिक थोड़ी हाँ। अर गाम का मालिक तो सरपंच भी ना होता, सेवादार होवे है। हम भी सेवादार सां। ये हैं सरपंच ज्योति देवी। नमस्ते जी। नमस्ते जी। जी, आप जाओ भीतर, कर ल्यो घर का काम, हम कर ल्यां हैं बात। कोई बात कोनी, आप कर ल्यो काम। काम? जी, मैं सरपंच सूं गांव की, मेरे खातर गांव का काम पहले है, घर का काम बाद में है। बताओ, बेझिझक होके बोलो। आपके तो साइन साइन चालेंगे, बाकी डील तो हम मर्द माणस कर ही लेवांगे। या बात गलत कहो आप, गाम ने सरपंच या बनाई है, बात भी या ही करेगी, या गुलाम ना है किसे की। अच्छा, कमाल सै जी। हाँ, इब साफ साफ बताओ, के मामला सै, के काम आए सो? जी, मैं सूं बोरा ठेकेदार और अपने गांव वाले जोड़ के रास्ते का टेंडर मन्ने मिल्या है। अच्छा, या तो बहुत बढ़िया बात सै, करो फिर काम शुरू। और हाँ, बढ़िया काम करियो। या ए तो बात सै। मतलब? मतलब यो कि ठेकेदारी के धंधे में मंदा बहुत चाल रहा है, कंपटीशन सै ना, बड़ी मुश्किल तै तो यो टेंडर मिल्या है। और इसमें भी जब बढ़िया करांगे तो कमावांगे के, समझे कि नहीं? समझ गई। तो मतलब या डील फाइनल करण आए हो आप? हाँ, या ए तो बात है। तो फिर बता भी दो, के डील है आपकी? बात न्यू सै जी, 15 लाख का ठेका है, मैं इसने 7-8 लाख में पूरा करवा दूंगा। बचे उनमें कुछ परसेंटेज आपका, बाकी मेरी मेहनत। आपने कुछ ना करना, बस काम पास करना है। क्यों, किसी लागी मेरी डील? डील तो बढ़िया है जी, पर मेरी एक बात सुनो। हाँ हाँ, समझ गया। हिस्सा आपने बढ़िया देवांगे, आपने कोई दिक्कत ना आवे, वा सब मेरी सेटिंग है। या बात ना कहती जी, आप तै एक सलाह दूं सूं। जी बोलो, आपकी ना मानांगे तो किसकी मानांगे? आपकी या डील सै ना, इसने एक लिफाफे में डाल के उस्से जोहड़ में गेर दो जिसका रास्ता बनाना सै। मैं समझा नहीं। ना समझ्या तो सुनो, काम के जितने पैसे मिल रहे हैं ना, उतने ही लागने चाहिए। जब माल में और काम में किमे कमी पागी तो फिर देख लियो। देख्या, मैं न्यू ही तो कहवा था, अक मर्द माणस बैठ के बात कर ल्यांगे। अरे भाई साहब, सरपंची के चुनाव जीतण में खर्चा करया होगा, वो न्यू ही तो लिकड़ेगा। फिर सरपंच बणे ही क्यों सैं लोग? कमाण खातिर। अर कमाई न्यू ही आया करे, और तनखा थोड़ी गुजारा हो सै। बात सुन ठेकेदार, हमने या सरपंची पीसे कमाण खातर ना ली, गाम की सेवा करण खातर ली सै। अर पीसा के लालच में आके हम गाम गैल गद्दारी करांगा? अपनी इस डील नै भूल जा अर ईमानदारी तै काम शुरू कर दे, समझ गया? ईब थाम ले रहे हो पंगा, थामनै न्यू नहीं बेरा मेरी पहुंच कितनी ऊपर तक सै। चाहे चंडीगढ़ तक चाल, पर गलत काम नहीं होण द्यूं। जाके काम शुरू कर, और हाँ, नू बता दिए माल चेक करण कद आणा है। यो तरीका ठीक नहीं सै, नुकसान खा जाओगे। जय राम जी की। इसा इसा नै तो नाश कर राख्या है। सरकार दे सै किमी अर लोगां तक पहुंचे किमी सै। चंडीगढ़ तै स्कीम चाल के ब्लॉक में आके ब्लॉक के हो जाए है। इनका इलाज करना सै। आज तो आप भी गुस्से में आ गए थे। हो रे, मेरे स्यामी म्हारे प्रधान नै कोई किमे कह दे अर मैं चुप रहूं? अच्छा जी। रुक क्यों गए? आगे नै आ जाओ, शर्माओ मत ना। राम राम जी। राम राम। यो इतना लंबा घूंघट क्यों ताण राख्या है? ये तो आप तै छोटे ही होंगे। घूंघट तो करना ही पड़े है। क्यों, जबरदस्ती सै किमे? मैं सारे गाम में बिना घूंघट हांडू, मैं भी तो गाम की बहू होंगी। जमाना खराब सै जी, अर गरीबां के जीने कई समस्या है, लोगां की नजर भी तो खराब सै। वाह, नजर आदमियां की खराब और घूंघट करै औरत। चलो छोड़ो इन बातां नै, आओ बैठो, बताओ के काम आए थे। बताओ, के काम आए थे? जी, वो मेरा आदमी। आदमी? क्या हो गया आपके आदमी के? वो तो के था जी, दिन रात दारू पीवे है अर मारा पिट्टी भी करे है। आज भी मारे जी, ये देखो। उसकी इतनी हिम्मत? चलो, मैं देखूंगी उसने। के फायदा है जी, दारू पिए पड़्या है। पियोड़ी भी उतारूंगी, अर जे नहीं मान्या तो पुलिस नै बुलाऊंगी। पुलिस बुलाणी है तो उन खातर बुलाओ जी, जो इन तै सस्ता जहर बेचे है, वो भी सरेआम गाम में। सरेआम गाम में? पर ठेका तो गांव की सीम तै बाहर है। ठेकेदार के आदमी हैं जी, जो गाम के बीच में दारू बेचे। ठेकेदार के आदमी? कौन सैं वे? के नाम सै उनका? वो है जी रोहतास का सत्ते, वो बेचे है। पहले इस्से का राह बांध दूंगी, आपके आदमी नै तो बाद में देखूंगी। और हाँ, डरा मत करो, विरोध करया करो। विरोध करण का के फायदा जी, अर फिर किमे काम धंधा हो तो लड़ां भी। काम धंधे का इंतजाम तो मैं कर दूंगी। सरकार की तरफ तै कई स्कीम आ रही हैं, आप कुछ लुगाई इकट्ठी कर लो, मिलजुल के काम करना पड़ेगा। लुगाइयां नै तो मैं कट्ठी कर दूंगी जी। ठीक सै फिर, मैं सब तै मिलके बात कर लूंगी अर सरकार तै थारे खातर किमे काम की सिफारिश करूंगी। और हाँ, किसे पर डिपेंड मत रहो, आत्मनिर्भर बणो। ठीक सै जी, आपका बहुत बहुत शुक्रिया सरपंचनी जी। भाण कह दे, घणी खुशी होवेगी। ठीक सै बेबे। ठीक सै, राम राम। राम राम। कर दिया समाधान। यो रोहतास का सत्ते, कित सै इसका घर? यो तो रामफल वाली गली में है, थोड़ा ध्यान तै जाइए, इसे माणस सैं वे। मैं क्यों डरूंगी, आप रहे मेरे साथ। ये मैं तेरे सारे पंगे में साथ दूंगा के? तू भी आत्मनिर्भर बने। देना पड़ेगा, सात फेरा के सात वचन याद है ना? अच्छा अच्छा, ठीक सै। हाँ जी। जी, आपका नाम सत्य है? हाँ, मेरा नाम सत्य है। के बात होगी बोड़िया? आपके खिलाफ कंप्लेंट आई है। कंप्लेंट? फिर तू कौन से पुलिस आले है जो कंप्लेंट पै आई सै? गाम के सरपंच सां, गाम के गली गुली, नाली नूलियां की सफाई पे ध्यान दे और बड़े बुड्ढा की इज्जत करनी सीख। गलत काम करणिया की किसी इज्जत? और गांव की सरपंच हूँ, कंप्लेंट सुनण का और उसका समाधान करण का पूरा हक सै। इसा सै सरपंचनी, तेरा हिस्सा तेरे घरां पहुंच जाएगा। तू जाके आराम कर और कहीं मर्द माणस ने खंदा दिए। हिस्सा और जहर की कमाई में? पहली अर आखिरी बै कह रही हूँ, के तो इस काम ने बंद कर दो, ना तो फिर अच्छा नहीं होगा। अच्छा, तेरे तै हो ना बा कर लिए, तेरे बरगे सरपंच घणे आ लिए, समझी? घणे आवण की जरूरत नहीं। मेरा फर्ज था समझाण का, बाकी आगे जो कार्रवाई होगी उसका जिम्मेदार तू खुद होवेगा। हाँ ठीक सै, क्यों दिमाग खराब करी धंधा टाइम पे, चल निकल उरे तै। हेलो, अरे सरपंचनी पंगा कर रही है आज धंधा पे। हाँ, देख लिए, कंप्लेंट आ सकै है, संभालिए उसने, ठीक सै। हाँ। अरे, के रहा उस सत्य वाले केस का? मैं हार मानने वाली थोड़ी हूँ, इलाज करके मानूंगी उसका। वो तो मन्ने बेरा है, तू हार मानने वाली ना है। मैं कहूँ सत्य, थोड़े दिन शांत रह ले। शांत रह लूं? शांत क्यूकर रह लूं? सारा काम धंधा ठप पड़्या है और तू कहे शांत रह ले। तुम कुछ करते क्यों ना? मेरे भी प्रोजेक्ट पर स्टे ल्या रखी है, इसका किमे करना पड़ेगा। अरे किम्मे मत ना करो थम, थारी डीसी ऑफिस में शिकायत लाग रही है, शांत रहो थोड़े दिन। थारे बस की किम्मे ना है, या वर्दी पहरी हांडण, इसकी फायदा ठा ल्यो। म्हारी सेवा पाणी की कमी रह गई थी, इसका किमे फायदा ठा, कमीण आदमी। सत्य, मुंह संभाल के बात कर ले, होश में। ना तो के कर लेगा, म्हारा टूकां अपने सामने ही दिखाओ सै। ना चाहिए थारे टूक, और जो करना हो कर लियो। चल हट दे, कर लेंगे। इसका बस का कुछ ना है ठेकेदार, ये तो आपां ने करनी पड़ेगी बाजी आर या पार। चल फिर, इब करांगे आर पार। हाँ ले, चालांगे। हेलो, आ रहा एक बार। कि वो गैर कानूनी काम था अर इसे गलत काम मैं नहीं करया करूँ। थाम उरे के करण आए सो? तोड़ करण आए सां, तन्ने जीणा हराम कर राख्या सै म्हारा। गलत काम का गलत अंजाम होया करे। तेरी घणी जबान चाले है छिपकली सी। ओ पहलवान, ढंग तै बोल ले। ना तू के कर लेगा? मैं बहुत कुछ कर सकूं हूँ। तू के सोचे है, हम एकले हाँ? यो सारा गाम राम म्हारे साथ सै। पकड़ो रे इन्ने गाम राम। इब बेरा लग गया ईमानदारी में के ताकत हो सै। अर वा देखो, पुलिस भी आ गई सै। थारा समाधान ही वो होगा। हाँ भाई, औकात दिखाओ थे, पावर दिखाओ थे, मैं दिखाऊंगा असली पावर के हो पुलिस की। ये रण गाड़ी में। आपने कदे भी कोई मदद की जरूरत हो, एक फोन कर दियो। आप मेरी चिंता ना करो, मेरे साथ मेरा पूरा गाम राम है। म्हारे सरपंच की ओर कोई आंख उठा के नहीं देख सकता। बड़ी मुश्किल तै इसी सरपंच मिली सै।